के करे वो ठाए पता नहीं है लेकिन हम जाओ चुनर देखाबो मेरे माई भटका गई बबुआ बन से लोग पांच गो पूर्ण रोग रही लोग पांच गो मेहरारू पांच गो लड़की कैसे गई लोग बबुआ कैसे रे बबुआ अरे नीनिया की डाही माया लारे कहाँ बड़े होते तो पहले तू बहुत पी अरे की झोला ता झोला ता मैया के लागा ले आसिया के जाए भैया माला होलिया सागे जाए बाकी आजकल क्या गाता बबुआ आजकल लिखा जानो आजकल लोग दूसरे गाँव के बबुआ कैसे कैसे अब तो क्या कहते हो बबुआ कैसे कहता लोग कैसे कहता लोग अरे रेलिया के टिकट सैया अरे ले लो यार जेठ नवरात आई हो ये घड़ी गावता लोग अरे रेलिया के टिकट सैया अरे ले लो यार जेठ नवरात आई हो घर में रहा बाकी हमने के अपन का गावे के बाटे एक बात बताई नहीं हां बाकी हम मिठाई ठाकुर जी गीत गाए बबुआ पचरा में रही हां जी 4 in 1 गीत होई अच्छा लगी तो लास्ट में ताली बजा दे काम होई कैसे बबुआ अरे कि चलो ली मोटर से गंगा मैया अरे आईली हरि हो सुने भाई गंगा जी के सुब्रत हो गंगा जी के विनोद चाचा लय रही भिखारी ठाकुर जी के बाजी बाजी पचरा के अब यही में सोचे समझे के बाटे अरे कि चलो ली मोटर से गंगा मैया आईली हरि हो धनी धनी भागीरथी गंगा में पुरुष के धनी धनी भागीरथी गंगा में पुरुष के हमरा चाचा के तरफ से पुरस्कार मिलल कहे कि बूढ़े आदमी के कौन पुरस्कार देवे ले अगर नीक लगी गाना उहे आदमी पुरस्कार देवे ले हम ते घर जानते बा गीत होता थे एक एक दो दिन में मरे कोरिया जाता थे अब क्या कहें हम पुराना चीज गाए दूगो गाए दूगो बढ़िया चीज गाए एकरा बाद जो भी कोई जो चीज गाए बगाई लो और का बबुआ अरे ताही फूला बड़ी रे में गाना कोइया कोछो कहता भिखारी गली गंगा मैया पुरुष
ए पहले के लौंडा लोग नाचत रहला आज के ब्यास पहले के लौंडा ब्यास हो गई पहले एगो माइक पे गाँव रहल के 5 गो गाँव पार कर सुनाते रहला आज माइको दिया था नु तो गाँव नहीं खेटता हां तो पहले लौंडा के नाच कर पार्टी के से मारत रहल कैसे अरे तो कहत तो भिखारी कइली गंगा मैया फूल खन के कहत भिखारी कइली गंगा मैया फूल खन के उधार मही में कैसे नाचत रहलो मही में कैसे तो कहत भिखारी कइली गंगा मैया फूल खन के कहत भिखारी कइली गंगा मैया फूल खन के थोड़ा सा खाली उड़ान के भाव उड़ा देता नहीं जब